तो जय श्री राम भाई लोग, आप सभी देख सकत हैं लोग ई खवासपुर पंचायत के बाजार पर के गेट ह जौन की खाली गेट कितना भौकाल बनल बा। में कम से कम लागत उम्मीद से लागत 30,000 35,000 के करीब भइल बा खाली गेट में। और हमरा लाइव में बनल रही लोग वो लोग के आगे दिखाओ तनी कि गेट कितना भौकाल से, गेट तो बनल बा बहुत भौकाल से, और पीछे पंडाल कितना भौकाल लागता वो लोग के दिखाओ तनी। वो सब देख सकते हैं लोग, पहले खवासपुर पंचायत के बाजार पर के देखने रहो लोग के गेट आई रहल पंडाल, आई रहल मूर्ति जी जौन के अभी में काम चलता। एमें बहुत भौकाली तरीका से काम होता। जिन एमे लाइसेंसधारी बनी मिंटू जी अभी काम में उन्हें बिजी बनी जौन की अभी पंडाल के पूरा काम नहीं के भइल बना रही लोग। लास्ट तक रहुआ के सब देखाओ जाई। ओम नारायण नमः। हाँ बोलिए, जो हस्तो प्रत्यक्ष है, ओम